सुनई सखी पहला बेरी अइले ससुरारी में नाही हीरो हुंडा नाही टाटा सफारी में हाँ सुनई सखी पहला बेरी अइले ससुरारी में नाही हीरो हुंडा नाही टाटा सफारी में जूतावा निकाल के दुआरी पधलऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ Recording by Misal Recording Studio. गोड़े लागो सखी जाके पिया के पसंद से सेवा कराए हो सखी पूरा जतन से गोड़े लागो सखी जाके पिया के पसंद से सेवा कराए हो सखी पूरा जतन से बड़ा भाग्यशाली होंगे तोरा लेखा पलऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ नाश्ता बनाओ चाहे बिस्कुट नमक किनरे भेजला बेला लाई बजरिया से किनरे सुन ना नाश्ता बनाओ चाहे बिस्कुट नमक किनरे भेजला बेला लाई बजरिया से किनरे बेग भर सनेस मिठू मिसाइली बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ सुनई सखी पहला बेरी अइले ससुरारी में नाही हीरो हुंडा नाही टाटा सफारी में जूतावा निकाल के दुआरी पधलऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ बैठेला कुर्सी दे दे भातार हो दायलाऊ।